बहुत दुखद घटना छत्तीसगढ़ महतारी बर होय हे। आज छत्तीसगढ़ महतारी के बड़े बेटा, छत्तीसगढ़ राज्य के सबसे पहले मुख्यमंत्री, आईएएस, आईपीएस, इंजीनियर, वकील, ऐसे महामानव सम्माननीय अजीत जोगी जी हमारे बीच में नहीं रहिन, जेन ह संकल्प लेकर के छत्तीसगढ़ में कुतुब मीनार से भी बड़े जैतखाम बनाए के संकल्प लिस और वो संकल्प ला पूरा करिस। ऐसे महामानव जेन छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया मन के हित के हमेशा ख्याल रखिस, ऐसे महामानव हमारे बीच में नहीं रहिस। एक युग के अंत होगे, ऐसे छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन सोचत हे, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये मानना है कि आने वाला पीढ़ी ल अपन कमी के साथ में कैसे आगू बढ़ना चाहिए, ये बात ल यदि जानना है तो अजीत जोगी जी ला जानना चाहिए। मैं छत्तीसगढ़ सरकार से निवेदन करना चाहत हूँ, करबद्ध निवेदन करना चाहत हूँ, प्रार्थना करना चाहत हूँ कि आज जोगी जी के नाम से स्मारक बनाया जाए, चाहे वर्तमान में निवास सागौन बंगला हो, चाहे वर्तमान के मुख्यमंत्री निवास हो, काबर कि कलेक्टरी काल में भी वो उहें रहिन हे और मुख्यमंत्री रहते भी उहें रहिन हे। और ओकर स्मारक में जतका ओकर जीवन के संघर्ष है, कहाँ से निकलिस, खाली पैर चलत चलत पढ़ाई करिस, इंजीनियरिंग करिस, फिर इंजीनियरिंग कॉलेज में शिक्षक रहिन, फिर आईएएस बनिस, आईपीएस बनिस, ये तमाम जेन घटना है ओकर जीवन काल के, पूरा जीवन के सफर के, आज पूरा छत्तीसगढ़ में नहीं बल्कि भारत देश में ऐसना उदाहरण बहुत कमती देखे ल मिलथे कि हमार बीच के एक माटी के लइका अपन आप ला तैयार करके राष्ट्र स्तर तक जा करके अपन ख्याति ला, छत्तीसगढ़ के खुशबू ला बगराए हे। ऐसे महामानव के नाम से एक स्मारक के निर्माण होना चाहिए और साथे साथ ओकर जतका भी काम है, जतका भी ओकर चिंतन है, ओकर पुस्तक छपवा करके सरकार एमा संज्ञान में लाए और सरकार अपन माध्यम से जोगी जी के जौन विचार है, जोगी जी के जीवन काल है, ओला अक्षुण्ण बनाए रखे खातिर पुस्तक के निर्माण हो, तमाम वो सारा सामग्री जेन जोगी जी के साथ में जुड़े हुए है, ओकर एक जगह एकत्रीकरण करके स्मारक के रूप में स्थापित करना चाहिए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहुत करबद्ध हाथ जोड़ करके निवेदन करत है, विनती करत है, यदि सरकार के पास अर्थाभाव है, पैसा के कमी है, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला स्थल उपलब्ध करा दे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन से, हमर भाई बहिनी मन से दू-दू चार-चार पैसा लेकर के हमर पुरखा श्रद्धेय अजीत जोगी जी के स्मारक बनाए के काम करबो और पूरा छत्तीसगढ़िया नवा पीढ़ी ला, लइका मन ला वो स्मारक के लाभ मिले, एकर भी व्यवस्था हमर संगठन करही। साथे साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक अउ मांग है हमर छत्तीसगढ़ सरकार से, काबर के सम्माननीय अजीत जोगी जी छत्तीसगढ़ के माटी बर, छत्तीसगढ़ी बर अउ छत्तीसगढ़िया मन बर बहुत बुता करे हे अउ हमन ला सम्माननीय अजीत जोगी जी के ऊपर गर्व है। जेन छत्तीसगढ़ के नो हे, तेकर नाम से पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम रखे गे हे। सरकार से करबद्ध निवेदन है कि ऑडिटोरियम के नाम ला बदलकर अजीत जोगी जी ऑडिटोरियम रखे जाए। एकर से हमार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन अपन आप ल गौरवान्वित महसूस करही, गौरव महसूस करही कि एक राजधानी के ऑडिटोरियम के नाम हमर पुरखा के नाम से छत्तीसगढ़ सरकार रखे। जोहार छत्तीसगढ़।